बढ़िया इनको हाथ देखो, हमने की देखो, जिगरी है ज्यादा तो पेड़ना पड़ेगा। पेड़ना नहीं है, लगाऊं नहीं है। लगाओ बोल भैंस यार। इंजेक्शन पेड़ा जात भज जात। ये गलत कही हो तो आप बताओ। इंजेक्शन लगाओ जात तो पेड़ो जात। लगावे का तो मतलब जो है कछु में चिपका दो, सो लगा दो। और जब पेड़ाई जात है तो का मतलब? हैं? पेड़ो जात, अब आज के बाद नहीं कहियो के लगा। अच्छा। तो डॉक्टर ने जो भाई साहब पेड़ दो इंजेक्शन। नहीं, तुम पेड़वा जो, हम तो लगवाओ। तो मैं लगा दिया कर लगो, तुमने आज तक लौट के देखो कितने पेड़ो। इंजेक्शन को नहीं देखो, मतलब ऐसा सोच दे कुली जैसा डॉक्टर को पट्टो होए कुली। डॉक्टर भी इतने बदमाश रहत, पनवेसरे अपन वाले न जो, क्या नाम है अपन को? जय सिंह राजा। हैं? जय सिंह राजा, हाथ करो, हाथ में लगेगा इंजेक्शन। हड़बड़ा धरे उसे भी सो ज्यादा लगा रहा है। इन जैसी कौन हुआ है? क्या नाम है? रानी। ओ रानी जी, रानी जी, ये इंजेक्शन थोड़ा गर्म होता है, इसलिए उंगली में लगेगा। 17 बहाने करना है, सूख जा, पक जा, कुली में लगवा। ये हमने वहाँ, हमने ये तो पेलना पड़ेगा, जितनी हमने आज तक नहीं पेलवा। हम पहली पहली जाते, सब ऐसे तो होता ही है, है क्या? हमने इनसे कही कि सूदी परी रहो, सूदो जान दो। बिल्कुल सूदी परी रहो। अच्छा। हालो डुलो नहीं। नहीं दरकार मुझे। अंतर स्थान बदल जे। सूदी परी रहो, सूदो जान दो, इंजेक्शन मोरो। सूदी परी रहो, सूदो जान दो। सूदी परी रहो, सूदो जान दो, इंजेक्शन मोरो। सूदी परी रहो, सूदो का हो? तुम डरा काहे नहीं? इसे डरा रहे कि जो पहली पहली बार लग रहा हूँ। डरा रहा हो। हल्की सी सूझ को तुम कितनी डरा रही। सुनो, हल्की सी सूझ को तुम कितनी डरा रही। पहली बेर काए रानी तुम पिड़वा रही। पहली बेर पिड़वा रही। कबहूँ नहीं पिड़वा। कबहूँ नहीं पिड़वा। आ, ला, ला, ला। एक उदास नहीं पिड़वा। एक उदास। आ, ला, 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 ला। कबहूँ ही नहीं पिड़वा। कबहूँ नहीं। आ, तोरा बना बाजा। एक आध बार घर ही नहीं पिड़वा। मैं जाते हुए पानी में डूब के हल्के में तो पिड़ो उनसे। मोड़ी मोड़ा चीरा नहीं लगे। अरे यार, ये तो भाई जब होंगे जब पिड़ो, ठीक है, लगा। नहीं तो जब पता ही नहीं है कि जब कब है कैसे। काहे बिना बिना तुम भाई में? हाँ, चीरा लगा, पहले बताई था लगा देते। हल्की सी सूझ को तुम कितनी डरा रही, पहली बेर काए रानी तुम पिड़वा रही सो। हाथ में फिर दे। कुछ का है? नहीं, नहीं, हमें नहीं कुछ हुआ है। ए, डरा नहीं बस। हाँ, डॉक्टर क्या करे? हमारे यहाँ हाथ का डॉक्टर तो हमें यहाँ डॉक्टर नहीं के हाथ नहीं मिले। अच्छा, चल भैया। हल्की सी सूझ को तुम कितनी डरा रही, पहली बेर काए रानी तुम पिड़वा रही सो। ऊपर को अपने कपड़ा तान दे, इंजेक्शन मोरो। सूदी परी रहो, सूदो जान। सूजी पढ़ो, करनी करो, आँखें मीच लो। हमसे नहीं बनना कर जाता। पछानी ही गए ऐसे। सही में। काय? नई नई सूजी में कीमती दवाई है। अच्छा। बहुत महंगी दवाई है। जोन बाबू में से दवाई पड़त बा, बहुत महंगी है। अबे देख के चाय मिल जावे। तो जब कीमती दवाई धाए रहो, अपन लगवान। नई नई सूजी में कीमती दवाई है, तुम्हारी मन हल्की बिन्नू ने हल्की पिलवाई। दवाई पहनने में मैंने तो हल्के पिलवाई। अच्छा। मैं तो वहाँ से आगे निकलती हूँ। मतलब तुम्हारी आउती के और कोई नहीं आता। सही है क्या यार? नहीं, नहीं, उन्हें आड़ गया है, मैं बेड़वा उधर सो आड़ गया है। तोरी हल्की बिन्नू ने अनके पिलवाई है। तुम तो ऐसा डरा नहीं दे रखा तो है। हैं? बता। अरे पीसन आके गई पिलवा के को न के बेला के रही। आके गई पिलवा के को न के बेला के रही। पीसन आके गई पिलवा के को न के बेला के रही। और हमने तो हथियार निकाले। हमने जो स्टेशन भरे नहीं पाए, देखने के लिए वो सुबह पेड़ दे। पूरा नहीं पेड़ा। ये जो सिरे जगह चमक नहीं है पेड़। अच्छा। या तो नहीं जाने के जो प्लास्टर, प्लास्टर सब एक पेड़ जाए। ये जाए जाने के जो मुझे भरी है दवाई, जो सुनना है पेड़ जाने। चाटी बोल रहे, चाटी। हाँ? हम जा कह रहे हैं? बोलो भाई। कि पीसन आके गई पिलवा के को न के बेला के रही। मैंने तो हथियार निकाले और लौट के भागे। तो हथियार निकाले। डराओ नहीं बिल्कुल, तुम तो सूजी परो तखत पे रहियो आँखें मीचे। बिल्कुल आँखें मीच लियो, खोलियो, जब बिल्कुल खोलियो, जब खींचे आवे। जब मलन लगो। हाँ, जब मलन लगो। मानते, हम मानते, जब टेंशन नहीं करे। तुम तो जई चलाने देती। हाँ। भैया जीवन में नहीं भूलो, एक बेर जो मल देओ फूलो। ऐसो मलत है। किस्मत से मिलत फूलो मल। हाँ? कि तुम तो सूजी परो तखत पे रहियो आँखें मीचे। आवड़ में कपड़ा आ रहे हैं, इन्हें खींच लो नीचे। आवड़ में कपड़ा आ रहे हैं, खींच लो नीचे। ओ, जय सिंह की बात अब मान ले, सन मोरो, सूजी परी रहो।